प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह उड़ीसा म करही चुनाव के प्रचार प्रसार, बल्कि ओला स्टार प्रचारक की सूची म रखे नइ गे हे। छत्तीसगढ़ में विधानसभा चुनाव के तीसर चरण में 7 मई के मतदान होना हे। एखर बाद भूपेश बघेल ला उड़ीसा के क्षेत्र के भी जिम्मेदारी दे गे हे। प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ला उड़ीसा के विधानसभा चुनाव में कांग्रेस ह अपन राष्ट्रीय स्तर के 40 स्टार प्रचारक मन के सूची म शामिल करे हे। एमा छत्तीसगढ़ से वरिष्ठ विधायक कवासी लखमा, पूर्व मंत्री मोहन मरकाम और वरिष्ठ विधायक लखेश्वर बघेल ला भी शामिल करे गे हे। उहें विधायक संदीप साहू ला घलो स्टार प्रचारक बनाए गे हे। ये जम्मो नेता मन अवइया दिन में 13 मई के बाद से उड़ीसा के अलग-अलग स्थान के दौरा करही। वह कांग्रेस के पक्ष में जनसमर्थन जुटाए के संगे संग स्थानीय प्रत्याशी के पक्ष में आम सभा और जनसभा ला संबोधित घलो करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।